तो वीडियो ला पूरा जरूर देखिहा, अउ अभी तक अगर हमर चैनल सब्सक्राइब नहीं करे तो सब्सक्राइब कर दिहा। ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। आज चाय कतका तता हे। शाबाश ले। आओ, ए चाय ला कोन बनाए हे दुकालू? मैं बनाए हंव मालिक। कइसे, कछु गड़बड़ हे का? साला अपन ददा पुरखा म कभू चाय बनाए हस कि नहीं? तैं ह तो एक हफ्ता के शक्कर ला एके दिन चाय बना के खतम कर दे हे। अतके मीठा चाय बनाए बर तोला कोन कहिस हे? मैं अच्छा बनाए हंव मालिक। ओ का हे ना कि हमर इहाँ कभू चाय नी बने, त तुंहर इहाँ तुमन बर चाय बनाथन ना, त ओमा के एक कप चाय मोरो बर निकाल लेथन, तहाँ ओमा मरत ले शक्कर डाल के पीथंव मस्त गुत्तुर गुत्तुर। त आज गलती से मोर गुत्तुर वाला चाय ला तुहला दे डारें। देवा भाई गे मोर चाय ला, मैं तुंहर सिट्ठा चाय ला लेके आवत हंव। साला सुखरा दुकालू, तैं तो मोर संपत्ति ला सफा चाय बना बना के पियत हस, अउ मोला भनक तक नहीं लगिस। अउ तोर डौकी ला तरी तरी पटा के भसका डरिस, तिहू तोला भनक तक नहीं लगे हे। त का कहे साले करिया तैं हा, तोर कहे के मतलब का ए? अब मोर कहे के मतलब, ए हा तोर घर के पैसा अउ तोर डौकी के सोना चांदी ला तरी तरी भसकात होही। तिहू हा तोला पता नहीं चलत हे। अबे साला दुकालू, ए करिया कहत हे सही हे का? अब उसना नोहे मालिक, मैं उसना काम नहीं करंव गा। मैं काबर तुंहर इहाँ के पैसा ला चोराहां? बेटा सीधा साफ बता दे, झूठ मत बोल, नहीं तो पुलिस ला बुलाहां। साला मुनीम जी परहा। काबर एकरा बलाए हस हमन ला तेला बता। कतका बेर होगे बैठारे हस, तोर लेक्चर ला सुनत हन। अउ साला चाय ला अकेला अकेला पियत हस, ए भाखा हमन ला पूछ तो लेते। जा साला तोर डौकी करा, एक एक कप चाय हमू मन बर बनवाबे। अउ ना गा मुनीम, चाय के संग म पार्ले जी बिस्कुट नहीं तो टोस्ट घलो मंगा लेबे। चाय के संग म ना बिस्कुट नहीं तो टोस्ट खाबे त एकदम मस्त पेट ह भरे भरे कस लागथे। चाय पिए के टाइम ना अगर टोस्ट खा लेबे त एक जुआर भात नहीं खाबे तेहू चल जाथे। कइसे मालिक, इहू मन बर एक कप चाय के ऑर्डर दे दों का, एकदम गुत्तुर वाला? साला दुकालू तोर मुंह ला बंद करके राख। तोर चक्कर म मैं तो सफा कंगाल हो जाहां। बनवा देन गा साला मुनीम एक कप चाय, का हो जाही? नी बने चाय तुमन बर, शक्कर नी हमर घर। आ गा मुनीम, शक्कर नी त गुड़ के चाय बनवा दे, गुड़ के चाय भी एक नंबर के मस्त मीठा लागथे। तुमन बर चाय बनवा बना तो हमर इहाँ शक्कर हे, नहीं गुड़ हे। साला मुनीम बहुत होगे तोर कचर कइया, काबर बलाए हस तेला बता, नहीं तो हमन घर जाबो, चला रे। अरे लइका हो, रुका रुका, गुस्सावा मत। आओ, चाय के चक्कर म तो मैं तुमन ला मेन बात ला बताना हे भूल गे रहें। हाँ त जल्दी बता, काबर बलाए हस तेला, हमन करा फालतू टाइम नहीं हे। मैं ये गांव के सरपंच होए के नाते तुमन ला बता देथंव कि 2021 के जनगणना लॉकडाउन के चक्कर म नहीं हो पाइस हे। त ओकर जनगणना हा हमर गांव म कल से शुरू होही, जेकर लिए मोला तुमन सही पढ़े लिखे लड़का मन के जरूरत हे। त हमन एमा का करबो गा, हमन ला काबर बलाए हस? अरे अगर तुमन जनगणना करिहा, त तुमन ला एक झन के पीछे 20 रुपया मिलही। हे, का कहे, 20 रुपया मिलही एक झन के पीछे? हाव। बस तुमन ला बायोडाटा इकट्ठा करना हे, चाहे जसनो करा, अउ जतको जल्दी करा, जतको ज्यादा करा, ओतके फायदा हे तुमन ला। अरे, ये तो एकदम मस्त काम हे गा। हाँ, त जाओ, तुमन अपन हिसाब से ग्रुप बना लेवा अउ करा जनगणना। का तुमन के, का खंगे हे, तुमन कइसे रुक गेहा? हाँ, हाँ, हाँ गा मुनीम, मैं कछु नहीं कहा। ये दे बारूद ह काय कहत तेला सुन। का हो बेटा बारूद, का खंगे हे तोर? हाँ गा मुनीम बाबा, तैं तो जानत हस कि हमन लइका हन। त हमन जनगणना करबो तेकर एक एक झन के पीछे, तैं हमन ला 25-25 रुपया देबे ना। लेवा चला ठीक हे, लेकिन तुहीच मन ला दहा, ओमन ला बताहा मत तुमन। हंसाहो गा नंसई बन सतान कोन सोनो ला। तब तो ठीक हे, लेवा जावा जनगणना करे। तुमन एक एक आदमी के पीछे 20-20 रुपया पाहा, त मैं 30-30 रुपया पाहा। मुनीम के कहूँ कोती ले घाटा नहीं जाए। मालिक, त इनाम म मोर बर एक कप मीठा वाला चाय बना के लावा का? चुप बे साले। साले दुकालू, अभी आवक चालू नहीं होए त जावक के बारे में बात करत हस। हाँ, जल्दी जल्दी बता दो, हमन करा टाइम नहीं है। हाँ, हाँ, पूछ तो पहली का बताबो। का नाम है वो तोर? मोर ना, पादन बाई। या, असली नाम बता ना, बढ़ोतरी नाम नहीं पूछत हन ओ। निपोरवा हो, असली नाम तो बतात हाँ। आई का नाम है तोरो, ऐसे लागत हे दाना माना कोनो पाद के भाग गे हे। हाँ, पहली जमाना के डोकरी डोकरा मन असने असने नाम रख दे हे गा। हाँ, भाई के तो तोर पहली जमाना के किस्सा बंद कर। अउ तोर डौका का नाम है तेला बता। हाँ, निपोरवा हो, मैं ओकर नाम ला कैसे लिहा जी? अरे बता ना ओ, नाम ला नहीं बताबे त जनगणना कैसे होही? हे, नहीं लेवन दादा। ले चल ओला हटा, के झन लइका हे तोर तेला बता। मोर दू झन लइका हे। हाँ, त बला ना ओमन ला। नोनी एक कन आ जावा तो रे। का नाम है जी, बतावा तुमन के? मोर नाम है मोहनी। अउ मोर नाम है पाँचो बाई। का कहे पाँचो बाई? अरे तुहर घर के नहीं पूछत हन ओ नोनी, तुहर घर ना, एकर घर जनगणना कर लेबो, तेकर बाद आबो। कैसे गोठियाथा गा तुमन? इहुच हा मोर बेटी है। का कहे, इहुच हा तोर बेटी है? ये मन कैसे आने आने खेत के धान कस दिखत हे? एक झन सोना मासरी कस दिखत हे, एक झन सफा बदरा कस धान दिखत हे। हे, कैसे तोर डौका खेत में बने खातू नी छिचे रिहिस का? रोगहा हो, हाथ में गोठियात हा। अब मोर कहे के मतलब, तोर इहू बेटी ला पार्लर वार्लर भेजे कर, अउ पेंडम प्लस लगा के दूध में नहाए बर कही। बे करिया भें, चुपचाप, ज्यादा हो जात तोर गोठ हा। अबे साला हो चुपा तो, ओकर एक झन अउ गोरिया बेटी ला लहात हा मैं हा। मतलब ये दोनों कोई ला देख के आदमी मन हा धोखा खा जाही। अउ ये बता, तोर डौका के का नाम है? या, नहीं नाम ले सका का था, त समझ नहीं आथे। अब वो तैं नाम नहीं लेता, तोर बेटी मन ला कह देना, वो मन बता दिही। हमर अम्मा हमर बाबू के नाम नहीं लेत, हमन काबर लेबो? हाँ, त ले भाई गे, तोर बाबू के जगह मोर नाम लिखवा देथा। रोगहा, तोल शरम आथे एको कनिक? या, अपन डौका ल गारी नहीं दे वो। रुका छुतहा हो, तुमन बर डंडा ल लेके आत हाँ। ये तो दाई डोकरी तो बगिया गे। चला भाई, ये 60 रुपया काम होगे, भागी एकरा ले। अगा बाबा, मैं ह ओ पारा के बारूद आया। अउ ये ह मोर संगी गोल्डी, अउ दो कापी धरे ते ह पादो ए। अउ हमन तुंहर घर जनगणना करे आए हन अतका घाम म। त जा जल्दी हमन बर निमऊ पानी लेके आ। दादू रे, हमर घर निमऊ नी हे। हाँ, हाँ, त थम्स अप नहीं तो स्प्राइट मंगा देन गा। वो दे वही करत हे दुकान ह, ज्यादा दूरिहा हो नी हे। दादू रे, हमर घर पैसा नी हे, चुरथे त खाथन। हाँ? का काम बा हे तेला जल्दी कराओ, निकला हे करा ले। हाँ, त ये बता पहली, तुंहर इहाँ के ठा जानवर पोसे हा? बाबू रे, 10 ठा छेरी अउ पाँच ठा गरवा अउ दू ठा बोकरा। हाँ, त एनसे बता, तुंहर घर टोटल एनसे एक दिन म कतका लीटर दूध शुद्ध होथे? हमर इहाँ दादू रे एक दिन म 15 लीटर दूध होथे। त तुंहर इहाँ के छेरी मन के लीटर दूध देथे एक दिन म? छेरी ह 8 लीटर। त तुंहर इहाँ छेरी ला टीका वीका लगवाए हे कि नहीं? नहीं दादू रे, ओला काय टीका लगवाबो? तैं ह बिना टीका लगे वाला छेरी के दूध ला आदमी मन ला खुलेआम बेचत हस। ले तो तोर छेरी के दूध ला आदमी मन ह पी के छेरी से में, में नरियाय चालू कर दिही त ओकर जिम्मेदार कोन होही? उसना का होही दादू रे? उसना काबर होही अउ काबर नी होही ते ह ना, तोर छेरी अउ गरवा के कोठा म सील लगही ना, तब पता चलही। रे पादो, चल नी के कल इहाँ के जनगणना म। एकर घर में 10-12 ठो छेरी बोकरा है और दो चार ठो गरवा है, जिसमें ये टीका नहीं लगवाया है और उनका दूध को ऐसे ही बाजार में खुलेआम बेच रहा है। इनके ऊपर सख्त से सख्त कार्रवाई की जाए। अरे सर, उसना मत करा ना। त तैं चाहत हस उसना मत लिखन, त जा जल्दी 2 लीटर वाला माजा लेके आबे। अउ हमन के घर जाए के बेरा 2 लीटर दूध ला जोर देबे। हाँ, हाँ, ठीक है ना सर, तुमन बर माजा लेके आत हँव, रुका। हाँ, बतावा, तुंहर घर वाला का काम करथे जी? हमर इहाँ के घोसो बर्फ बेचथे। हाँ, तो बच्चू, घोसो बर्फ बेचना है, तो इन लोग का मासिक आय ना 5 लाख रुपया होगा। तो एमन के 5 लाख रुपया मासिक आय लिख। तोला कछु लागथे कि नहीं? महीना म अगर 5 लाख रुपया कमातेन, त हमन के घर असने झोपड़ी झापड़ी थोड़ी ना रहतिस। अरे भाई, घोसो बरा खुद के बिजनेस हे, अउ बिजनेस म लाखों रुपया के कमाई होथे, लाखों रुपया के। अरे, उसना बड़े बड़े फैक्ट्री अउ बड़े बड़े दुकान वाला मन के होथे का लाखों रुपया के कमाई? हमन सही छोटे ठेला वाला मन एक दिन म 200 से 300 रुपया कमा रहे हैं, त वही बहुत बड़े बात हे। अच्छा, ये बताओ, के झन लइका हे तोर? मोर 10 झन लइका हे, 10 झन। का कहे, 10 झन? हाँ, दू झन अउ लइका नी ले ले रहता हो, दू झन अउ। तहाँ पूरा एक दर्जन हो जातिस। तहाँ ओमन ला भारतीय क्रिकेट टीम में भेजतेन अउ क्रिकेट खिलातेन। हाँ? अबे काका कलिया, लेकिन क्रिकेट टीम में तो 12 झन नहीं, 11 झन होथे, 11 झन। साला दाल वाला, मोर बात के आड़ काटथस। क्रिकेट खेलत रही अउ एको झन ला लाग दी त ओकर बदनाम कोन उतरही? हाँ, लेकिन तोर डौका के भारी ताकत हो, 10-10 झन लइका हवे तुहर घर। रोगहा दतला का बोंगवा, तोला एको कनिक लाज लागथे कि नहीं, आय बाय गोठियात हस। अब मोर कहे के मतलब उसना थोड़ी ना हे वो। मोर कहे के मतलब हे कि घोसो बरफ के धंधा करके 10-10 झन लइका ला पोसना आम बात नो हे। मोर ददा ल देख ना साला ला, एकलौता हे तेमन पोसे नहीं सकत हे, दिन भर ताना मारत रथे मोला। लेवा जी, जाथन, तुहां घर के जनगणना होगे। हाँ बाबा, बता गा, के झन रथा तुमन हा? हमन हा नाती पोता करके 20 झन रथन बाबू हो। के झन नाती पोता हे गा बाबा तोर? मोर सात झन नाती पोता हे बाबू हो। हाँ, त तोर शादी होय कि नहीं बाबा, तेला बता गा। साला करिया, शादी होय तभे तो एकर लइका अउ नाती पोता हावय। अब हाँ गा, हाँ, हाँ। हे, हे, हे। त बाबा अउ बताते हैं, हमन सही रहे त के झन टूरी पटाय रहे? ए साले करिया हमेशा आय बाय गोठियाथे। साले बच्चू, का कहिसे मुनीम हा? जतके ज्यादा आदमी जनगणना करबे, ओतके ज्यादा पैसा मिलही। तै बता गा बाबा, के झन ला पटाय रहे? मैं हा। भाई के जवानी के दिन ला काबर पूछत हस बाबू रे, फेर रोमांटिक हो जात हंव मैं हा। या, बता न गा। हमू मन सुनबो कसना कसना पटाय रहे ता, तभे तो मजा ही। ले गा, जिद्दी करत हस त सुन। मैं हा जवानी म दू झन टूरी ल पटाय रहें। चल, चल, नोट करबे रे बच्चू। दू झन के बारे म अउ लिखबो त 40 रुपया एक्स्ट्रा बन जाही। हाँ, बता गा बाबा, तोर गर्लफ्रेंड मन के का का नाम रहिस तेला? एक झन के नाम रहिस हे कचरा। अउ एक झन अउ के का नाम रहिस गा? एक झन अउ के नाम रहिस हे फुलतोड़ा। का कहे, फुलतोड़ा? हाँ, हाँ, फुलतोड़ा। अरे फुलतोड़ा तो हमर बड़का दाई के नाम हे। साला डोकरा, ते हमरे बड़का दाई पटात रहे। मतलब ते भोखऊ के नाती अस? हाँ हो साला, तोर नतनी ला लाइन मारा। हाँ? हमर बड़का दाई ला लाइन मारत रहे। साला खरे खरे तोर खानदान ला पटा दा हमें हा। साला करिया, अउ पूछबे बा सवाल, पास कौहा के जड़ी ले डारी। हे, हे, अउ बता गा बाबा, ए करिया के बड़का दाई ला कोनो अंगत घुमाए लेगे हस कि नहीं एको घा? ओला एक घा राजेश खन्ना के रोमांटिक पिक्चर दिखाए लेगे रहे। तहाँ जैसे ही पिक्चर म विज्ञापन आइस त मैं ह थिएटर के बाहर समोसा बिसाए गे हे ना, त साले कर बबा ह मोर आइटम ला भगा के ले गिस। साला डोकरा, मोर बड़का दाई ला आइटम कबे त इतना मारिया, इतना मारिया। साले कर बोंगवा टुरा, तै मोला काय मारबे रे? अभी भी मोर शरीर म जवानी के खून ह दौड़त हे। तोर भूखऊ बबा ला मारे नी सके, तेकर बदला आज मैं तोर करा ले लिहां। हाँ, हाँ, ले ले, ले ले, ले ले, हमन तिरिया जात हन। बने पिटबे साले करिया ला। आ, इदई। साला सुखा डोकरा देखबे न बबल ले कहा। भैया राजेश, जागृत, भीमा, किशन और नितिन। डालेश्वर कैवर्त्य सेल। ईश्वर बंजारे, सोनू पटेल। अंकित, अभिषेक चंद्रा सरसडोल। शीतल ध्रुव रायपुर, सुनील साहू बेगांव। परमेश्वर गगलाडी। चिंटू सोनी, गुलशन ऑडियो दहिदा। विक्रम ध्रुव, रोहित भास्कर मस्तूरी। जय श्री कंवर नगरदा। कुलेश सोनी बिलासपुर से सचिन। केशव साहू सक्रिय भनपुर।